जो राजा रोमपाद की पत्नी है, वही दशरथ है। बोलो दुर्गा मैया की जय हो। सुमंत महाराज अंग देश पहुंचिस, दशरथ के मंत्री, अउ राजा से मिलिस। राजा स्वागत करिस, अयोध्या के महामंत्री विराजे। कैसे? ओला बताइस, आप जिसे नारी समझ के पत्नी बनाकर रखे हैं, वो हमारे अयोध्या का सम्राट है। आपको यकीन नहीं तो बुला लीजिए, बिन बोले, बिन बताए वो मुझे पहचान जाएंगे। नारी बने हे, लेकिन दशरथ के बुद्धि यथोचित हे, ओला पता हे कि मैं अयोध्या के राजा हूँ, रूप के कारण अयोध्या वापस नहीं। जब बुलावा होइस, सुमंत अउ अंग देश के राजा रोमपाद बइठे हे, रानी के बुलावा होइस, रानी रूप में महाराज दशरथ जब पहुंचिन, सुमंत ला देख के बानी खुल गे। सुमंत जी, आप यहाँ? तब तो सुमंत जी हाथ जोड़ के कहे लगे, महाराज, आपके बिना अयोध्या की दुर्दशा हो गई है, राजा के बिना प्रजा बेहाल है। चलिए महाराज। जब ये बात ह रोमपाद राजा ल पता चलिस, रोमपाद राजा हाथ जोड़ के क्षमा मांगे लगे, क्षमा, त्राहि। अतका बड़े अयोध्या के राजा, मैं तोला नारी समझ के तोला अपन संग में ले आने। दशरथ कथे, ले आने ते बने करे, मैं जंगल में के झन भटकत रहेंव, ते सहारा दे, तोर कोई दोष नहीं, ये मोरे करम के प्रभाव। तो किया जाए तो क्या किया जाए अब? तब सुमंत जी किहिस, एकर सबके निदान सिंगी ऋषि करही। बोलो दुर्गा मैया की जय हो। गुरु वशिष्ठ कर बुलावा भेजिन। गुरु वशिष्ठ के आगमन होइस सिंगी ऋषि के आश्रम में, अउ सिंगी ऋषि करा रोमपाद राजा अउ दशरथ नारी रूप में वो पुत्री ला लेके पहुंचिस। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। सिंगी ऋषि धन्य होगे गुरु वशिष्ठ के दर्शन। आदेश करो। ये ते सरोवर के पानी ल पी के हमई लोगन बने हे, अब हमर गांव हा उथल पुथल हो। दया कर, तोर संकल्पित मंत्र हे, अब एकर तोड़ तिही कर सकथस महाराज। सिंगी ऋषि सोचे लगे, मेरे कारण राज के प्रजा दुखी हैं, मेरे कारण मैंने उन्हें राजा से वंचित किया, तो ये मेरा दोष है, मैं इसका जरूर प्रायश्चित करूंगा। मंत्र संकल्प पढ़िस अउ दशरथ ला पुनः सिंगी ऋषि पुरुषार्थ प्रदान करिस। बोलो राजा रामचंद्र की जय हो। दशरथ पुरुष बनिस। अउ जब दशरथ पुरुष बनिस, तब बेटी ला दशरथ ला दिस। कोन ह? रोमपाद राजा। इस कन्या को आप ले जाओ, क्योंकि आपके तीन रानी हैं, फिर भी कोई औलाद नहीं। बेटी ले जा। आज से ये दुनिया में ये दशरथ के बेटी के नाम से जाने जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। अजी उस पुत्री को लेकर दशरथ अवधपुरी जी आते हैं। स्वागत किए राजा महाराजा का, आनंद उत्सव मनाते। स्वागत किए राजा महाराजा का। जय हो। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। बोलो सियापति रामचंद्र की। माने गिस सब दुनिया में। एक ठन बेटी जेकर नाम शांता, का नाम? त वो दशरथ के अंश नोहे। अब देख ले, निकुंभला माता रावण ल का कहे, दशरथ के अंश से कोई बच्चा जनम। त काकर अंश हे? अंग देश के राजा रोमपाद के। बोलो दुर्गा मैया। जय हो। भले वो बेटी कहलाई दशरथ के, लेकिन अंश काकर हे? रोमपाद राजा के। बोलो दुर्गा मैया की जय हो। समय बीते लग गे, त ये अउ दूसरा शादी करिस अब। अब ये ह तो छोकरा बन के रिटर्न हो गे तब वापस। त एकर अउ शादी हो, त एकरो शादी होइस त लोग लइका एकरो नी आइस। रोमपाद राजा, त रोमपाद राजा ला गांव के मन सलाह दीन, सियान मन कइसे, "ए ह काबर रोथस? तोर तो लइका ल उहां दे हस, मांग के लाने नी सकस।" बोलो दुर्गा मैया की जय हो। रोमपाद राजा अयोध्या आ गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। और अपनी पुत्री का मांग किए दशरथ, हे मित्र, शांता को मुझे दे दो, मेरा आंगन सूना है। भले ओतका बेर तोला ले जाके हे, लेकिन बेटी के बिना मोर अंगना। महाराज दशरथ का करे? दुनिया के नियम हे, पिता के पहिली अधिकार बनथे संतान ऊपर। बोलो बजरंग बली की जय हो। बनथे नहीं? दुनों के दुनों अलग अलग हो गे त, ये मेरा बेटा है, मेरे पास रहेगा, नी देबे त मैं कोर्ट करहूँ, केस लड़हूँ, ऐसे होही। अब पिता पहिली अधिकार माने। बोलो दुर्गा मैया की जय हो। का करे महाराज दशरथ? शांता वापस अंग देश आगे रोमपाद करा। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।